छंछर ॾींहुं छॾे वियो जानी हुयो जो, इतबार कयुमि जहाँ अजीब ते न साॻियो रहियो सो। मेड़ूं कयमि मिंथूं कयमि त बि क़दुरु न कयईं को, हाणे रूह तूं न रो कर चुप चिंजणी चए। पर आचर रात अजीब जी मूंखे तलब तपायो तात, त विफलां पियो वरी वरी हुई सॼण री सकरात। सूरन अची सोघो कयो जोश वॾे जज़्बात, पोइ फ़िकिर हिन फ़िकरात घटि न कई गुल हसन चए। वाह वाह ज़बरदस्त। पर सूमर ॾींहुं सॾे मूंखे जानी ॾिनो जवाब, त अॼु खां पोइ ईंदो न कर ॼण ख़ाली ॾिठुई ख़्वाब। जेको पल घड़ी न परे थिए तंहिं हेॾो कयो हिसाब, ॾेई चहिरे ते नकाब ऐं चिटो चयाईं चिंजणी खे। पर अंगारे ॾींहुं अजीब ॾे तुरतों कयमि तयारी, न आराम आयो अखियुनि खे मूं रोंदे राति गुज़ारी। थो इज़ाब मिले इंसान खां हिया केॾो माण्हू कहारी, तोबह ज़ारी गमन खां गुल हसन चए। पर अरबा ॾींहुं अजीब खे कंहिं ॻुझी ॿुधाई ॻाल्हि, तो गुल हसन अथई गमन में बसि मुश्किल बचई महाल। घड़ी बराबरि हू पियो भाएं ॼण सदियूं गुज़रियसि साल, जीअण हुस जंजाल सवा तो सजण जे। पर अरस थियो त ख़मिस ॾींहुं ख़ैर सां कासिद आयो कही, त वया गम वजूद मां हिकु लहज़े में लही। मूंखे ॻाल्हि ॿ गुण जी जंहिं साफ़ ॿुधाई सही, त आयो आहियां राति रही हाणे तुंहिंजे हबीब वटि। वाह वाह। पर ख़मिस खां पोइ आयो जुमे ते जानी, पयूं दीदूं दिलबर ते वेई परेशानी। अजीब आयो ईदूं थियूं छा ज़िक्र कयां ज़िबानी, लथी हींअरे तां हैरानी थी वियुसि चाक चिंजणी चए।